अब छत्तीसगढ़ में ना मोला लगथे कि संस्कृति, कला और बोली अभी भी स्ट्रगल करत हे थोड़ा सा। तो आप मन के विधानसभा में आने के बाद आप मन क्या मदद कर सकथा और कैसे यह एक्सपैंड होही? ये बहुत अच्छा सवाल है। मैं एकर जवाब शुरू में दे रहे हूँ, वो बात है संस्कृति के संरक्षण, कला के संरक्षण सरकार के तो उत्तरदायित्व है। हाँ। लेकिन सिर्फ सरकार भर जिम्मेदार नहीं है। नहीं। सब वो संस्कृति ला जीने वाला, वो भाषा के प्रयोग करने वाला, वो रीति रिवाज रस्म ला निभाने वाला, वो तीज तिहार ला मनाने वाला, हम सब भी ओखर बर उत्तरदायी हन। सरकार के संरक्षण होना चाहिए, ओखर बर बेहतर प्लानिंग होना चाहिए, निश्चित तौर पे होना चाहिए। लेकिन हम सबके भी जिम्मेदारी बनथे कि छत्तीसगढ़ी बर मैं हा का कंट्रीब्यूशन देंव, ये बहुत मायने रखथे। तो मोला ऐसे लगथे कि भाई मैं का कर सकत हूँ, तब मोला लगिस कि मोर बिहाव कार्ड छत्तीसगढ़ी में होना चाहिए। तो 17 साल हो गए मोर बिहाव के होए। 17 साल पहली मैं बिहाव के कार्ड मोर छत्तीसगढ़ी में छपे रहिस हे, और ओला लिखे रहिस लक्ष्मण मस्तूरिया जी। ओह, वाह। तो लक्ष्मण मस्तूरिया जी वो मोर बिहाव कार्ड ला लिखे रहिस हे, तो बड़ा वायरल होइस। ओमा न्यूज़ बनिस कि छत्तीसगढ़ी में शादी कार्ड छपा है। तो अब ओखर से बहुत जन इंस्पायर होके छत्तीसगढ़ी में कार्ड छपवाना शुरू कर दे। तो मैं हा एक पहल करेंव, वो जेन ला अच्छा लगिस, कई झन ओला अपना लिन। अब हो सकत है वो 1 से 10, 10 से 100, 100 से 1000 हो जाए। अब वो होवत है। हाँ। एक छोटे से काम मैं अउ करेंव कि मैं अपन लइका के नाम ला छत्तीसगढ़ी में रखे हूँ। तो सब झन एकदम अकबका गे, "अनुज ह छत्तीसगढ़ी में नाम रखिस, वो बड़ा सुंदर शब्द है छत्तीसगढ़ी में।" तो सब झन मोर ले पूछे ल धर ले, "भैया, तैं अपन लइका के नाम छत्तीस..." आरुग नाम है मोर बेटी के। आरुग के मतलब पवित्र होथे छत्तीसगढ़ी में, अनछुआ, अनटच्ड, नया, ताज़ा, फ्रेश, नवीन, ये चीज ओखर हिंदी में मतलब होथे। हाँ। तो अच्छा नाम लगिस, तो मोला लगिस मैं काबर ना अपन घर से शुरुआत करूँ, मैं अपन लइका के नाम ला छत्तीसगढ़ी में कार नहीं रखूँ। तो मोर से बहुत झन पूछे लगिन, तो अतका झन अपन लइका मन के नाम रख दे हैं, कोनो अंगना नाम रखे है, अच्छा। कोनो ह रेहन नाम रखे है। अब रेहन सुने में इसे अंग्रेज नाम लगत, लेकिन रेहन का चीज है, तेन ला बतावंव। चौक पुरथे ना, हाँ, हाँ। तो रेहन कथे ओला, जेखर से चौक पुरथे। अगहन गुरुवार में, हाँ, हाँ। तो वो रेहन है। तो ऐसे कोनो बिहान नाम रखे है, तो कोनो संझा नाम रख दे है। तो ऐसे सब झन छत्तीसगढ़ी में नाम रखना शुरू करिस, एक बहुत बड़े नंबर है, जेन मन छत्तीसगढ़ी में नाम रखेन। आज मोर बेटी तो 12-13 साल के हो गए, लेकिन ये एक ट्रेंड आप ला शुरू करे ला पड़थे। तो जैसे मैं फिल्म में काम करे हूँ, शुरू करे हूँ, तो मैं पहला प्रोफेशनल एक्टर रहे हूँ, शुरू करे हूँ। आज बहुत झन प्रोफेशनल एक्टर हैं छत्तीसगढ़ में।